जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल कुनू सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। गरम हो चुके, बिना फोरन दे। अब हमन एमा डालबो टमाटर ला, दीदी धनिया पीस के ला चुके संगवारी, ओला डालबो। ये दे हल्दी अउ फिर नमक ला डाल देन संगवारी हो, स्वाद अनुसार आप मन भी डाल सकथो, ठीक है। अउ मसाला भी डाले मैं हा। तो हल्दी, नमक, टमाटर, धनिया डला गे। तो एला मस्त बढ़िया सूखा भूंज लेना है अभी। अभी बर दीदी ह डालत हे, मिर्ची ल डालत हे। मैं मिर्ची नहीं डाले रहूँ त ये दे, ठीक है। ओ दीदी, तो संगवारी हो, मसाला भी डालत हूँ हल्का से, थोड़ा से, ज़्यादा कन नहीं, सिर्फ फ्लेवर आए बर ओमा। तो अब चम्मच चलाबो। तेला सूखा भूंज लेना है अभी। अभी टमाटर ला भूरे बर थोड़ा सूखा में टाइम लगही, तो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, देखो मस्त बढ़िया मैं हा भांटा जो ओकर मसाला ल भूंज के छोड़ दे हव, तो भुंजाही कहिके भैया ल एती बर चाय दे ला भिड़ गे संगवारी हो। अउ मैं जो भांटा काटे रहे हव ना, वो भांटा ल धो के नहीं निकाले रहे हव, तेकर सेती मैं हड़बड़ा गे रहे हव। बाबू बेटू रोत हे, ओला दीदी पाय रही संगवारी हो, तो अकेला सबला करबे ना, तो थोड़ा मोबाइल ला भी दिखाना अउ काम भी करना जल्दी कन पॉसिबल नहीं हो पाए संगवारी हो। सब्बो ह नहीं दिख पाए, मतलब कि जो वीडियो दिखाना चाहत हूँ वही नहीं दिख पाए, ऐसे भी हो सकथे मोबाइल में, हो जाथे, हो सकथे नहीं, हो जाथे संगवारी हो। तो भैया ल चाय दे हव मैं मस्त बढ़िया, फिर एती बर भांटा ल बोर दे रहे हव टब म, अउ एती बर मसाला जर मत जाए कि डर भी लगत रहिस हे, त नहीं जरे रहिस। फिर एती मैं आ गंव भांटा ल निकाले बर संगवारी हो, जेला बोर के रख दे रहे हव। वो का हे, दीदी रहिथे ना, थोड़ा मदद हो जाथे, एला ओला करके दे देथे त। अउ एक अकेला सबला करबे ना तो नहीं हो पाए संगवारी हो, तो कुछ कुछ वीडियो छूट जाथे, कुछ कुछ जगह के हे हा वीडियो हा, मतलब कि जेला दिखाना चाहिए वही छूट जाथे। लेकिन ये देखो मस्त बढ़िया हे, फिर हमर मसाला रेडी हो चुके हे संगवारी हो। देखो कराही ल कइसे छछलत हवे, तो मस्त बढ़िया इसने भूंजना हवे, उसने भूंज लेथन संगवारी हो। मैं भी एला वहाँ बनाओं मोर मइके म, अब यहाँ तो ये फर्स्ट टाइम बनात हव संगवारी हो। तो फिर ओदे मस्त बढ़िया भूंज के निकाल लो मैं, फिर एती बर एदे भरत हव भांटा मा मसाला ला। ठीक है, तो हमन ह एला तलवा भांटा भी बोल सकथन, भरता भी बोल सकथन भांटा के। आप मन ला जो अच्छा लगे वो आप मन मान सकथो संगवारी हो। ओती बर पापा ह साइकिल में हवा भरे वाला ना, वो जो का हरे तो मैं नहीं जानों दादा, ओला ओदे बनात हे पापा ओती बैठ के। अउ दीदी ह बाबू बेटा सुतात हे, सुतही सुतही कहिके। अउ देखो कितना बेहतरीन दिखत हे हमर भांटा ह, जेला मैं भरत हव। ठीक है संगवारी हो, अउ एती बर कढ़ाई म मढ़ा डरे हव, कढ़ाई ला मढ़ा डरे हव, जल्दी कन हो जाही त का बोलथे, एला बनाहूँ ऐसे करके, तो नहीं हो पाइस जल्दी जल्दी, गरम भी रहिस ना संगवारी, तो कढ़ाई ला उतार दे रहे हव मैं। तो संगवारी हो, प्याज के फोरन दे हन मस्त बढ़िया से। अब एला भुनात तक ले रुक जथन, थोड़ा सा लाल के होत तक ले संगवारी हो, फिर डालबो मेथी ला। संगवारी हो, मेथी ल मस्त बढ़िया डाल दे। एमा ज़्यादा तेल नहीं डालना रहा संगवारी हो, कम तेल में हो जाथे, काबर के एला भी मैं कम तेल में ही बना है। तो देखो मस्त बढ़िया एदे भांटा ला डाल दे, ठीक है। फिर ओकर बाद में खो देथे संगवारी। तो अब एला बनन देथन, आगी ल कम कर देथन, बहुत ज़्यादा हो गए, जरे ला धर ले, ढक दे। तो संगवारी हो, आज हमर घर बनत हे भांटा के भरता संगवारी हो, जो कि बहुत सारा लाए रहे हन, अउ बहुत अकन सर गे संगवारी हो। तो एला मस्त बढ़िया भूंज लेथन, सब्जी जो है ना, वो ज़्यादा हो जावत हे। एकर बाद, ठीक है, तो कुछ ऐसे दिखत हे। एला मस्त धीमी आंच में भुंजान दव संगवारी हो। अउ आप मन कैसे बनाथो तेला बताहू। मोला तो उतना अच्छा नहीं है, अलवा जलवा ऐसे बना लेथों संगवारी हो। वो मेथी नहीं डाले, मतलब लहसुन ला डाल संगवारी हो, लहसुन या फिर प्याज, मेथी ला डाल के देख लो, शायद तक कड़ू लग सकथे मेथी के नाम से। तो देखथन, खाए के टाइम पता चलही, पूछथन, अब चीख के देखबो संगवारी हो। ठीक है, आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, देखो कुछ ऐसे बने हे दे, ठीक है, मस्त बढ़िया सुंदर कले दिखत हे। अभी भुंजाए नहीं है संगवारी हो, ये अभी पूरा भुंजाए बर बचे, अभी हल्का हल्का बस भुंजाए हे, ठीक है। तो ये मन अच्छा से भुंजाही, एकदम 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 छोटे छोटे हो जाही ये मन भुंजा के, एकदम मस्त। तो देखो फाइनली लुक कुछ ऐसे हे, अउ सिरा के आधा भैया खा के देखत हे। ठीक है संगवारी हो, ए दे हमर घर हवे, काय के रोटी दीदी? दीदी, हैं? तुआ के? का तुआ के? तुआ नहीं हुआ? ता। सेतवा। तो संगवारी हो, सेतवा के दे रोटी, जो मैं लाथंव अभी आंगनबाड़ी में, तेकर दीदी बना के हमन सब झन खाथन हो। दीदी बर, दीदी ह सान रही संगवारी हो आटा, ठीक है। तो चलो रोटी बना लेथन। ए दे। चल दीदी बनाहूँ कहात त मैं उठ जात हूँ। मैं उठा के आत हूँ दीदी एक झन ला। तो संगवारी हो, दीदी मस्त बड़े बनाही, मोला कई ज़्यादा गर्मी लग गे, मैं सब्जी ला रख के आ गे। मैं आ गेंव दीदी मन के रूम में ऊपर में। अउ एक झन पूछत रहिस कि आप मन अलग खात हो का दीदी, जरूर कमेंट में बताहू ऐसे करके। तो हाँ संगवारी हो, हमन अलग खाथन। देखो मैं नीचे में का बना हूँ, नीचे में भांटा भूंजे हूँ संगवारी हो, ऊपर में दीदी है दे बड़ी आलू मस्त बढ़िया। का बड़ी दीदी? वही तो रे, छट्ठी वाला। छट्ठी वाला बड़ी कहा संगवारी हो। अरे मस्त बढ़िया, ठीक है। ऊपर में अलग से खाना बन, अलग हो गए हन, सबके सब अलग अलग हो गए हन ना। हाँ। अरे बस टिफिन जोरत हे दीदी हा, भैया काम में जाही तेकर बर। अउ ये देखो संगवारी हो, ये हरे सेतुआ के रोटी, जेला मैं खात हूँ। संगवारी हो, बाबू बेटू ला पूरा, एमन पूरा कंप्लीट हो गए संगवारी हो। तो मैं लिखे हूँ होली, काबर की सामने में होली आने वाला है संगवारी हो, तेकर नाम से ना बेटा। आओ, आओ। तो मैं अपन ये वाला ब्लॉग ला छोटे से रखूँ संगवारी हो। अच्छा लगे तो लाइक शेयर, चैनल में नए हो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। हमें धन्य से ब्लॉग में, जब तक बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।